ये सब कहाँ बा पूरा रोमांचक वीडियो बा पूरा देखी। तो आज हम बैठल बैठल सोचनी कि का कइल जाओ, तो नाक वाक पोंछ उछ के तैयार यार हो गई हो। सोचनी है कहीं चले के घूमे और उनके देखावल जाओ। तो दिल्ली के बड़ा सुंदर जगह बा मेट्रो वॉक, पूरा वीडियो देखे में तो बहुत आनंद आई। वहाँ हम चलते नहीं, सारा जानकारी भी देम। तो हम तैयार व्यार हो गई हो और तैयार व्यार होकर हम जौन बा फटाफट बाइक बुक करनी हो, निकल लेनी हो। बाइक पर लौले हैं, हमारा रूम से नज़दीक बा तो हम चल देनी हो। खैर अगर यहाँ जाए के बार हुआ दिल्ली से कहीं भी बानी तो हुआ दिल्ली से कहीं भी रेड लाइन मेट्रो पकड़ी, रिठाला मेट्रो आई, वहाँ से 2 नंबर गेट से निकल जाई और वहाँ से जौन बार हुआ 20 गो रुपया रिक्शा वाला ले या करवा के मेट्रो वक उतार दी। बहुत बढ़िया जगह बा, सारा वीडियो में देखत रही रुआ के हम देखाओ तनी सब जगह बा। तो हम चलो तनी दिल्ली के भीड़ भाड़ जौन बा, ट्रैफिक व्रैफिक चिड़ा चरत आदमी पहुँचता, तनी सोचल कि घूम लिया बैठल बैठल जौन बात थोड़ा मूड अथी हो गया। बहुत दिन बाद यहाँ जातनी तो देखिए पूरा गाड़ी के काफिला लागल बा, लाइन लागल बा। दिल्ली में ट्रैफिक तो लागले रहला, पीछे मेट्रो। तो देखिए हम उतर गनी और उतर के यहाँ से हम जौन बाकी चले लगनी। गेट 7 नंबर गेट से एंट्री करनी हो। अब रउआ लोगन अगर आपन गाड़ी घोड़ा से आओ तनी तो ओकरा खातिर खड़ा करे खातिर जौन बा बहुत बढ़िया जगह बा, जौना के पार्किंग कहल जाला। तो पार्किंग के व्यवस्था बा, लेकिन ध्यान रहे कि ओमे पैसा लागी। तो पैसा वैसा लगा के अपन गाड़ी खड़ा करी आ गाड़ी खड़ा करे के बाद रुआ नीचे आई आयम अंदर। तो यहाँ गेट देखी, यहाँ से चेक होला और चेक होकर रुआ अंदर जाई। अंदर जाए तो यहाँ वाटर पार्क में नहाए वाला खूब बढ़िया बढ़िया झूला बा, झूले वाला जेकर हैजा है बा जौन देखिए देखावता। हैजा टिकट काउंटर बा, देखिए है टिकट 700 रुपये टिकट काउंटर बा। ओकरा बाद रउआ लगे अगर रुपया पैसा बा तो यहाँ बढ़िया बढ़िया सामान, महंगा महंगा सामान भी खरीद सकतनी। ओकरा बाद यहाँ खाए पिए वाला भी बा, भोजनालय मने इंग्लिश में एकरा के रेस्टोरेंट कहल जाला। किने खातिर कपड़ा लत्ता बाटे, बढ़िया बढ़िया शॉपिंग करी। ध्यान रहे मेहरारू के लेके आओ तनी तो पैसा वैसा लेके आए, कहे कि मेहरारू 2-4 रुपया मतलब 2-4 को सामान भी ना किने जाइए ना। यहाँ हो जौन बा दारू पियला अड्डा, जना कि मतलब शहर के लोग बियर बार कहेला, उहो बाटे। ठीक बा, है देखिए खूब सुंदर पोखरा बा। ठीक बा, तो एमे जौन बा लोग नाव चलावता। हमने के गांव में फ्री में लोग नाव में घूम लेला। यहाँ जौन बार हुआ 100 रुपया दे के 1 चक्कर नाव के घूम के चल। यहाँ पानी इतना बढ़िया बाकी का अगर डूब गनी नू तो समझी कि सांसें हो जाए। देखी तो हम कहनी कि हम बाहर से देख ली, हम तो बहुत नाव पर घूम चुकल बनी, तो बाहर से देख लेतनी। आ देखो के देखिए कितना सुंदर जौन बा लंदन के पुल हो, जौन रुआ है दिल्ली में देखे के मिले। बड़ा सुंदर जगह बा, अगर दिल्ली रुआ आवत तनी या रहत तनी तो जरूर आई यहाँ घूमे खातिर। बड़ा सुंदर जगह बा, सर्च करम गूगल पे तब यहाँ मिल जाई। रिठाला मेट्रो है, रेड लाइन मेट्रो से उतर के आवे के भाई हवा। ठीक बा, तो रुआ के बताइए तनी दिल्ली के कहीं से भी मेट्रो पकड़ा, रेड लाइन मेट्रो के रिठाला लास्ट स्टेशन हो, वहाँ से 2 नंबर गेट से निकल के आवे रुआ के बताइए दिल बनी। देखिए है जा दे है भाई के ड्यूटी लागल बा कि रुआ जाई आ चढ़ाई, इहे काम बा। तरुआ लगन चढ़ी, मेहरारू के लेके आओ तनी तो घूमी फिरी लइका फैका साथे बा तो और बढ़िया बा, आनंद करत रही। ओकरा बाद देखी हिया हवाई जहाज के रेस्टोरेंट बा, जना में जौन बा पुराने एगो हवाई जहाज ले खड़ा कर दहल बा, जाई खाई पी, पैसा बा तो घूमी फिरी खाई पी। वही खातिर लोग अइबे करला घूमे। अब हम अकेले आइल बनी खाली रोग उनके ब्लॉग देखावे खातिर, तो हम कहाँ खाए पिए जाई। चुपचाप ब्लॉग बनैनी हो आ मुँह पर कपड़ा बांध के चल देनी हो, मने मुँह बांध के। ठीक बा, कनिया खाली रउआ लोगन के देखा दी। हमारा पर तो ज़्यादातर भक्ति ब्लॉग आवेला, लेकिन एक आध को थोड़ा सा इंटरटेनमेंट वाला भी ब्लॉग आ जाए के चाहिए। देखिए तो सब रेट लिस्ट लिखल बा, बड़ा हाई रेट रहेला एकर, लेकिन जब बढ़िया जगह जाए तो हाई रेट रहबे करे। देखिए मेहरारू भाई के घूमत तरी, इनका के लइका दे देबे डोरिया वाला रहतू आए, तो इहे न होला। ओकरा बाद यहाँ जो देखिए हवाई जहाज वाला रेस्टोरेंट बा, हम लोग ओकरा के देखाएम बढ़िया से रुआ के चली। ओकरा बाद हियाँ लइका लेके आवतन तो लइकन के खेले खातिर झुलुआ उलुआ कूदे फाने खातिर खूब बढ़िया जगह बा, जौन लइका खेल कूद कर सकत रसन। ओकरा बाद देखिए अगर रुआ जौन बा वाटर पार्क में जाए तो है सारा झुलुआ मिली, 700 के अंदर है सारा झुलुआ के रुआ आनंद ले सकतनी, नहा सकतनी दिन भर। तो समय ले के यहाँ आई। आ गर्मी के दिन में, ठंडा के दिन में तो बाप रे बाप हालते खराब हो जाई होता था। तो ओकरा बाद जौन बा आ वीडियो पूरा देखे में तबे मजा आई। ठीक बा, ओकरा बाद देखी हम सोचनी है तनी देखी जे लोग बैठ के चिल मारता है, आंटी जी भी बैठ के चिल मारत रही। ठीक बा, तो हम वही तनी खड़िया ली देख ली। देखी है हाइये हवाई जहाज बा, पुरान हवाई जहाज तनी कबाड़ हो गई बा, तो कौन उड़े के बा, एमे बैठ के खाए के बा खूब सुंदर। एकरा डायना पे रुआ अपन बियाह के सालगिरह मना सकतनी, अपन जन्मदिन मने बर्थडे एनिवर्सरी मना सकतनी, सरप्राइज गिफ्ट दे सकतनी जाके खूब बढ़िया एकदम। रात में तो और ही अच्छा लागेला। देखिए सब टिकट एरिया हो ने, अंदर जाके रुआ कब बाद में एक अंदरों देखाएम।
तो हम घूम फिर लेनी हो, वीडियो बना लेनी हो। तो उनके वीडियो कैसे लगल कमेंट में बताई, सब्सक्राइब करी। और उनके बता दी कि हम एगो संस्था चलानी श्री श्याम जी सेवा समिति, जौना से हमनी के हरदम भंडारा करावत रही जा, यात्रा करावत रही। तो भंडारा में रहो भी सहयोग देवे के बा, तो सामने QR कोड लागल बा, पर वह सहयोग दे सकतनी। वीडियो शेयर करी, अगर यूट्यूब पर देखते हैं तो सब्सक्राइब करी, फेसबुक पर देखते हैं तो पेज पे तो फॉलो करी। जय श्री श्याम। देखिए जो QR कोड बा। मिलता नेक्स्ट वीडियो में, तो जय श्री राम, जय श्री श्याम, राधे राधे, हर हर महादेव।